नमस्कार. आमच्या घरच्या लोकांना सगळ्यांना नमस्कार आणि नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आमच्या गावच्या लोकांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आमच्या पूर्ण गोयच्या लोकांक नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सांगपाचें म्हणजे आज श्रावणातलो आमचो हिंदू धर्मातलो पहिलोच हो नागपंचमीचो सण आमच्या श्रावणासून सुरू जाता आणि त्याच्या उपरांत आमचे हिंदू धर्माचे सगळे सण जे आहात ते आमचे स्टार्ट जाता. तशेंच त्याच्या उपरांत मागीर चतुर्थी येता आणि बाकीचे सण जे स्टार्ट जाता. दुसरी गोष्ट म्हणजे मुख्य गोष्ट म्हणजे की नागपंचमी दीस आमचे अडवयच्या देसाई फॅमिलीक हे नागाची जोडीचे पूजन करचें पडटा. नाग आनी नागीण आणि ही पयली पासून आमची परंपरा येयली आहा आणि तशेंच गोंयांत आणखी खंयच नाग आनी नागीण हे पुजिना. आमचे अडवय पुरते हे मर्यादीत आसा. तशेंच आमचें मूळ जें घर आसा आमचें अडवय ते आमचे नाग आनी नागीण ही पुजा करून ते दुसरे दीस हे करता, विसर्जन करता सकाळी आणि बाकी कडेन आमचे सांजचे करतात.